کے لیے ہماری تنقید تو ہوگی. آپ کے اپنے جو فائنانس منسٹر ہیں مفتاح اسماعیل اور اسحاق ڈار، ان کی آپس کی گفتگو سن لیں، آپ کو پتہ چل جائے گا کہ اکانومی کے ساتھ یہ کھلواڑ کس نے کیا ہے. تو اس لیے پاکستان کو آج جس حالت میں پہنچایا گیا ہے اس میں آپریشن رجیم چینج کے کرداروں کا بہت اہم کردار ہے، اور قوم کبھی معاف نہیں کرے گی. جس طریقے سے پاکستان کو انہوں نے ڈی اسٹیبلائز کیا، عدم استحکام کا شکار کیا. آج آپ دیکھیں کہ دہشت گردی ہمارے کیپٹل میں، ہمارے دارالخلافہ میں پہنچ گئی، جو بالکل ختم ہو گیا تھا. ہم انٹرنیشنل کرکٹ بحال کر چکے ہیں پاکستان میں. پی ٹی آئی کے دور میں پاکستان میں ٹیررزم کے کیسز تقریباً نہ ہونے کے برابر رہ گئے تھے، اور انفارچونیٹلی افغانستان کی صورتحال جس طریقے سے بگڑی اور اب اور بگڑ رہی ہے، اس میں جس قدر لا تعلقی پاکستان کی حکومت نے ظاہر کی اس رجیم چینج کے بعد، اس کی وجہ سے پاکستان ایک عدم استحکام کا شکار ہوا ہے. اور میں آپ کو یہ بھی بتا دوں کہ جس طریقے سے اب افغانستان میں معاملات ہو رہے ہیں اور افغانستان میں انسٹیبلٹی، عدم استحکام بڑھ رہا ہے، اس کی بہت بڑی قیمت پاکستان کو دینی پڑ سکتی ہے. اور ہم نے وہاں کی جو اتھارٹیز ہیں ان کے ساتھ، اپنے تعلقات کے ساتھ کھلواڑ کیا. کوئی اس وقت ایک جگہ کے اوپر بھی ہم دیکھ رہے ہیں کہ آپ کو نظر آتا ہے کہ کوئی فوکس نہیں ہے. روز اٹھتے ہیں، بلاول بھٹو صاحب جو ہیں کہہ رہے ہیں کہ میں تو اپنا کرایہ دے کے جاتا ہوں. اگر آپ اپنا کرایہ دے کے جاتے ہیں تو یہ تو کوئی پرائیویٹ ٹورز ہیں جو آپ کر رہے ہیں. اور پاکستان کی خارجہ پالیسی کا جو بیڑا غرق کیا گیا، اور اسپیشلی یہ جو ہمارے اس وقت ایک اسلام آباد میں جو اس وقت حالات ہیں، میں بڑا افسوس یہ ہوتا ہے کہ کوئی وزیر آپ کو نہیں ملے گا. ایک طرف ہم کہہ رہے ہیں ڈالرز نہیں ہیں، 60% کابینہ کے اوپر کرمنل کیسز ہیں، اور کابینہ کا صرف ایک فوکس ہے کہ کس طریقے سے ہمارے کیسز ختم ہوں اور بیرونی دورے ہوں. تیسرا کوئی فوکس ہمیں اس کابینہ کا نظر نہیں آ رہا. بجلی ہے تو اس کا کوئی اتا پتہ نہیں ہے، گیس ہے اس کا اتا پتہ نہیں ہے، تیل جو ہے وہ اسکائی راکٹ ہو گیا ہے، بجلی کی قیمتوں میں اضافہ، کچن آئٹم لینا مشکل ہو گیا. بہرحال یہ سارے معاملات ہیں جو آپ کے سامنے ہیں. آج ہم نے جو ایک ہمارا نقطہ نظر ہے، ہمارا نقطہ نظر یہ ہے کہ پاکستان میں استحکام نہیں آئے گا جب تک انتخابات نہیں ہوں گے، اور انتخابات کے لیے ہم ہر ایفرٹ کر رہے ہیں. اس ایفرٹ میں ہمارے جو ایم این ایز کے ریزگنیشنز ہیں 8 مہینے سے ہم نے دیے ہوئے ہیں، ابھی تک قبول نہیں کیے جا رہے. جب بھی ہم اسپیکر کو کہتے ہیں کہ ہم آ رہے ہیں، وہ بھاگ جاتے ہیں وہاں سے. اب تو ہم نے فیصلہ کیا ہے کہ خفیہ ڈیٹ رکھ لیں اور اعلان کر کے نہ جائیں، اسپیکر کو اوپر سے جا کے دبوچ لیں. جب بھی ہم اعلان کرتے ہیں کہ ہم نے اسمبلی میں آنا ہے، اسپیکر چھٹی لے کے چلا جاتا ہے یا سیشن بند کر کے چلا جاتا ہے. دیکھیں، ہم استعفے دے رہے ہیں، یہ پاکستان کی پارلیمانی تاریخ میں ایک بڑا ناول واقعہ ہے. 127 ایم این ایز نے اپنے لیڈر عمران خان کے ایک آواز کے اوپر استعفیٰ دیا ہے. اس سے پہلے کبھی اس طرح نہیں ہوا. مریم نواز نے، آپ کو یاد ہوگا، 2 لوگوں کو استعفے کا کہا تھا، جس میں سے ایک جو تھے وہ کیپٹن صفدر کے بڑے بھائی تھے، وہی بھاگ گئے، فون بند کر کے بھاگ گیا. اور جو صفدر جاوید عباسی تھا وہ بھی فون کر کے بھاگ گیا. 2 بندوں نے استعفے نہیں دیے مریم نواز کے کہنے پہ. اور دوسری طرف تحریک انصاف کے 127 ایم این ایز نے عمران خان کے ایک کال کے اوپر استعفے دیے. اور اب ہم انشاءاللہ اس ہفتے دوبارہ جو ہے وہ اسمبلی میں جا رہے ہیں. تاریخ میں نہیں بتاؤں گا کیونکہ اسپیکر پھر غائب ہو جائے گا، تو اس لیے اب ہم ایک بڑے، جیسے ہم پنجابی میں کہتے ہیں نا کہ چپ چپیتی اسمبلی جا بڑھیں گے، اور ان کو کہیں گے سارے آگے ہیں، آپ نے جو اس سے ہمارے استعفے لینے ہینڈ ریٹن وہ بھی لیں اور آپ الیکشن کروائیں. اور سپریم کورٹ کو بھی میں گزارش کرنا چاہ رہا ہوں، آپ کے پاس کیس پینڈنگ ہے، آپ خود دیکھ لیں. نہ وہ ٹائم دے رہے ہیں، نہ وہ ہمارے استعفے قبول کر رہے ہیں. یہ ہمارا ڈیموکریٹک رائٹ ہے، اور اس کو جو ہے وہ فیسیلیٹیٹ جو ہے وہ ہونا چاہیے. استعفے ہمارے قبول ہونے چاہیے اور پورے پاکستان کے اندر آپ الیکشن کروائیں. اس کے ساتھ ساتھ جب پنجاب میں ہم نے فیصلہ کیا، اور خیبر پختونخوا میں، ایک ہفتے میں آپ نے سنا ہوگا کہ احسن اقبال، رانا ثناء اللہ بڑھ کے مار رہے تھے کہ اسمبلیاں توڑے ہم الیکشن کرا دیں گے. جو ہی عمران خان نے اسمبلیوں کی ڈیٹ دی، آپ نے دیکھا کہ یہ سارے جو ہیں چوہے کی طرح اپنے بل میں گھس گئے، اور الیکشن سے اس طرح سے یہ بھاگے ہیں جس طرح کالا چور بھاگتا ہے.
आज आपने देखा कि इन्होंने इस्लामाबाद में इलेक्शन के लिए जिस तरीके से बलदियाती इलेक्शन था, उसकी तारीख बदलने के लिए जिस तरह से इन्होंने इतनी जल्दी कानून में तरमीम की कि उसके ऊपर बहस, तो क्या कोरम भी पूरा नहीं था और बगैर कोरम के ही जो है वो सेनेट से बिल पास हो गया, सिर्फ ताकि इस्लामाबाद में इलेक्शन जो है वो ना कराने पड़े। आप इस्लामाबाद के बलदियाती इलेक्शन नहीं लड़ सकते, आप पंजाब में इलेक्शन नहीं लड़ सकते, केपी में, सिंध में, कहीं पे भी आपका चेहरा ही नहीं है कि आप लोगों के सामने जाए। और ये जो सारे लोग इस्लामाबाद में सिक्योरिटी में बढ़ के मारते हैं, मैं इनको चैलेंज करता हूं कि लाहौर में आके किसी दिन लक्ष्मी चौक के ऊपर और यहाँ पे आके खाना खा लें, खाना खा लें, इनको अगर गंदे टमाटर ना पड़े तो मुझे कहिएगा। ये इनकी इस वक्त बहुत बुरा हाल है इनका, इसलिए ये इलेक्शनों से भाग रहे हैं। तीसरी बात, हम अपने जो अज़म है उसके ऊपर हम कायम हैं। हम पंजाब में और खैबर पख्तूनख्वा में इलेक्शन कराने के लिए पूरी तरह तैयार हैं। आज इमरान खान साहब ने जो पंजाब की सीनियर लीडरशिप है उसका इजलास किया, उसमें मियां असलम साहब मेरे साथ खड़े हैं, सीनियर मिनिस्टर मुसर्रत मेरे साथ खड़ी हैं, तर्जमान है हुकूमत पंजाब की, और इसके साथ सब्तैन साहब, राजा बशारत और हमारे जो तमाम लोग हैं, सीनियर लोग हैं, वो शामिल हुए। और कंसल्टेशन में हमने फैसला ये किया है कि हम वोट ऑफ कॉन्फिडेंस लेने जा रहे हैं पंजाब असेंबली से। आज एक वफद जो है वो चौधरी साहिबान से मुलाकात करेगा, चीफ मिनिस्टर से और मोनिस अलाई साहब से, और उस मीटिंग में हम डेट तय करेंगे कि किस तारीख को असेंबली का इजलास बुलाया जाए और वोट ऑफ कॉन्फिडेंस जो है वो चीफ मिनिस्टर को दिया जाए, ताकि असेंबलियों की तहलील जो है वो मुमकिन बनाई जा सके। हमारे तमाम मेंबरान इस वक्त 177 मेंबर जो है पीटीआई का, वो चौधरी परवेज इलाई को बैक कर रहा है, 10 मेंबर पीएमएलक्यू के अपने हैं। इस हिसाब से हमारे पास इस वक्त 187 मेंबरान जो है वो मौजूद हैं। स्पीकर को निकाल के, स्पीकर को शामिल करें तो 188 हो जाएंगे। और इंशाल्लाह ये जो तमाम लोग हैं ये परवेज इलाई साहब को कॉन्फिडेंस वोट देंगे। और ये जो तारीख है इलेक्शनों की, ये आइंदा जो हाईकोर्ट का फैसला है उससे बहुत पहले होगा और हम इसमें ताखीर नहीं करना चाहते। हम फौरी तौर के ऊपर वोट ऑफ कॉन्फिडेंस के लिए जाना चाहते हैं और इंशाल्लाह वोट ऑफ कॉन्फिडेंस के बाद जिस तरह से चीफ मिनिस्टर साहब ने हमसे वादा किया है वो तैयार हैं असेंबली तोड़ने के लिए। असेंबली की तहलील के लिए जो है वो जाया जाएगा और नए इंतखाबात इंशाअल्लाह ताला इसके मुताबिक होंगे। मियां असलम साहब, मैं आपसे दरख्वास्त करूंगा कि इस बात को आगे बढ़ा दें। बहुत शुक्रिया जी। मैं ये समझता हूं कि जो एक बैरूनी साजिश के तहत जो हुकूमत यहाँ पे मुसल्लत की गई, उसने सिर्फ पाकिस्तान की इकोनॉमी के साथ खिलवाड़ नहीं किया, उसने पाकिस्तान के साथ खिलवाड़ किया। उसने यहाँ पर जो 22 करोड़ अवाम रहती है पाकिस्तान के अंदर, उसके साथ खिलवाड़ किया और एक दफा फिर पाकिस्तान को दुनिया में मांगने वाला मुल्क बना दिया। जब पाकिस्तान इमरान खान की हुकूमत के अंदर जिस तेजी के साथ तरक्की कर रहा था, जो शरह नमू थी, जो जीडीपी की रेशो थी, वो पाकिस्तान की तारीख की बुलंद तरीन सतह पर थी। लेकिन वक्त के साथ साथ जब आपने 7 महीनों के अंदर पाकिस्तान की इकोनॉमी का देख लिया डाउनफॉल, वो आप खुद देख सकते हैं। उस अमल से जो गरीब आदमी पाकिस्तान के अंदर रहता है वो पिस कर रह गया। वो 2 वक्त की रोटी से बिल्कुल आजिज आ चुका है, तंग आ चुका है। मैं इसकी मिसाल यूं दूंगा कि जिसकी आमदनी 20,000 थी उसके अखराजात 50,000 हो गए, आमदनी वहां की वही है। और जिसकी वजह से गरीब आदमी सोचने पर मजबूर है कि वो क्या करे। इस हुकूमत के अंदर मैं समझता हूं कि लोग खुदकशियों पर इस वजह से जा रहे हैं कि वो अपनी औलादों का सिर्फ सोच रहे हैं, जो रियासत की औलाद है उसका नहीं सोच रहे। और उन्होंने ऐसा ही किया, अपने केसेस खत्म कराए, 1100 अरब रुपए के केसेस खत्म करवा लिए, नैब को बदल दिया, एफआईए के अंदर जो केसेस थे उनको ऊपर नीचे कर दिया, सिर्फ और सिर्फ अपनी जात के लिए। और तमाम इश्तिहारी पाकिस्तान के अंदर दोबारा वापस आ गए और उन्होंने आके केसेस खत्म करवाने शुरू कर दिए। हम ये समझते हैं कि ये पाकिस्तान के साथ एक बहुत बड़ी साजिश हुई है और जो अभी तक हो रही है, और उस साजिश के अंदर फेडरल गवर्नमेंट के जो कठपुतली वजीर आजम है वो हैं, आसफ जरदारी हैं और पीडीएम के तमाम लोग शामिल हैं।
जिन्होंने इस साजिश का हिस्सा बने हैं, और जब तारीख लिखी जाएगी तो इनको इनके चेहरों को बेनकाब करेगी। हम पंजाब असेंबली के अंदर जो भी फवाद भाई ने बात की है, जो कोर्ट का फैसला है उस फैसले से पहले इंशाल्लाह वोट ऑफ कॉन्फिडेंस भी लेंगे, और उसके बाद जो हमारी क़यादत का, हमारी असेंबली के तमाम लोगों का मुतफक्का फैसला इंशाल्लाह उसको इम्प्लीमेंट करेंगे कि असेंबलियां किस डेट को, हमने डेट दे दी 23 कल जो गुजर गई है। इसके बाद फिर हमारा जो अमल होगा कि हम चाहते हैं कि इस मुल्क के अंदर साफ शफाफ जल्द अज जल्द इलेक्शन का इनेकाद हो, ताकि जो बैरूनी अदारे हैं जो पाकिस्तान के अंदर इन्वेस्टमेंट करना चाहते हैं, जो लोग इन्वेस्टमेंट करना चाहते हैं, वो पाकिस्तान के अंदर आकर इन्वेस्टमेंट करें। अभी तो पिछले 7 माह के अंदर ये हुआ है कि 6 लाख से ज्यादा लोग बैरूने मुल्क पाकिस्तान छोड़कर चले गए हैं। यूथ का एतबार इस नई जो हुकूमत रजीम चेंज के तसलसल में आई है, वो बिल्कुल इन पे एतबार करने को तैयार नहीं है। वो अपनी रोटी कमाने के लिए मुल्क से बाहर जा रहे हैं। ब्रेन जो पाकिस्तान का था सारा का सारा ब्रेन आउट बाहर जा रहा है। तो हम ये समझते हैं कि जितनी जल्दी मुमकिन हो सके इनसे छुटकारा हासिल करेंगे तो पाकिस्तान तरक्की की तरफ बढ़ेगा। शुक्रिया। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं मुख्तसर बात करूंगी कि इलेक्शन तो होके रहना है, लेकिन आज अल्लाह का शुक्र है कि हम आवाम की अदालत में सुरखरू हुए हैं और हम उसी अदालत में सुरखरू होना चाहते हैं। हमारी तरफ से आवाम 22 करोड़ 75 लाख गवाह है कि असम्बलियां तहलील हो चुकी हैं। अब उसके अंदर जिस तरह से ये असर रसूख इस्तेमाल करके, कानून तोड़ के, आइन शिकनी करके और फिर जो पंचायत लगी हुई है उस पंचायत तहरीक इंसाफ के रहनुमा इस वक्त जमान पार्क लाहौर में मीडिया से गुफ्तगू कर रहे थे। उन्होंने कहा कि हमने फैसला कर लिया है कि हम असेंबली से एतमाद का वोट लेंगे। हमारे पास इस वक्त 187 अरकान मौजूद हैं। वजीर आला पंजाब असेंबली की तहलील के लिए तैयार हैं। उन्होंने कहा कि मौजूदा हुक्मरानों ने मईशत का बेड़ा गर्क कर दिया है। मौजूदा दौर में लोग तेजी से खुदकुशी की तरफ बढ़ रहे हैं। पाकिस्तान में इस वक्त गरीब पिस कर रह गया है।